बार ठीक है। हाँ जी बात तो ठीक है। हम कौन जा रहे हैं? नहीं आज कितने देर बाद वापस बसो? हाँ तो ਲੱਖ ਚ ਵੀ ਬੰਦਾ ਜਾਣੇ ਕਿ ਆਜ ਨੂੰ ਹੈਗਾ नीचे का अंदर लेकिन ਹਾਂ ਇੱਕ ਤੋਂ ਸਿੱਧਾ ਲੱਖ कितने साल हो गए? ਇਹਨੂੰ ਹੋ ਗਏ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਨਹੀਂ 20 साल। एक किलो दर्द हो गया तो ਹਾਂ ਪੂਰੀ ਲੱਖ ਜੀ ਪੈਂਦਾ ਹੈ ਡੇਲੀ ਪੈਂਦੇ हाँ जी बात तो ठीक है। हम कौन जा रहे हैं? नहीं आज के